अर्ज कर दी, अर्ज चालै है ना? हाँ, चालै है। सोनीपत तै फोन आया भाई। हाँ भाई, सोनीपत तै फोन आ गया। म्हारे श्रोता साहब न्यू कहे, चाचा एक फोन आ गया, मन्नै सुण्या सोनीपत तै। अहलावत का। अहलावत साहब का। अर भाई, श्रोता का खास मिलने वाला आदमी है, बहुत बड़ा आदमी है, यू बड़ी सेवा कर रहा है। आज के जमाने में इतनी सेवा करनी मुश्किल है। गजब, गजब चाचा, कर ही नहीं सकते। गजब है। जो आदमी अपने छोरे नै न्यू कह दे, तू रे गऊआं की सेवा करिए, ब्याह ना करवाइए, इससे बड़ी बात के है? इससे बात के होगी, नहीं है? हाँ। गळ घुट भी गया तो गजब है, गजब। गजब। गजब है। खाना देख के तो आओ एक दिन। हाँ। जावांगे एक दिन। जावांगे चाची, ये भी थोड़ा यो करां। ते भाई, नल का किस्सा जाणू उड़े ते शुरुआत पार हो, राजा नल मन में तना मारी, ये दया करे तो मेरी, तेरे ना, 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 बीच में नहीं फेरी। अरे सुन तो, चलती रहेंगे ना। हाँ। सुन लिया तू मेरी। फिर आ जा हो, वादा कर ले है, जाइयो रे हंसा राजा नल के रे पास, नल के मरण की हमने पूरी पूरी आस। हाँ, हाँ। फिर आ जा है भाई, आड़े उस अंबर चा गया, नल पहुंच जा है, वो भी जोड़ी के चार देवता भी आ जा हैं। आगे। चार देवता ब्याह शादी स्वयंवर हो गया उनका। हाँ। चल पड़े। चल पड़े तो रास्ते में कलयुग टकरा गया। कलयुग नल ने बोला, भाई, तू ये बिना बूझे इसने क्यों ब्याह ल्याया? तो मेरी मांग थी यार। अच्छा, अच्छा। यार, मन्ने ब्याहनी थी। हाँ। और बीच में तू टपक पड़्या, इतना वो हाल करूंगा जो ना हुंदा है। बोला, रे खसम, तू मन्ने देख्या ना भाळ्या ना, मेरे पे क्यों टीरी हुआ तू भाई? या बात कौन कह है? नल। नल कह है। हाँ, कलयुग तो न्यू कह, मेरी मांग थी या। कलयुग कह है। हाँ। हाँ। तो ओहो, कलयुग की मांग थी, देवता ना फंसे। हाँ, अब आवेगी ना तेरे ध्यान में, सुनो, सुनो, है ध्यान में थारा, आई ना रही है बात। हाँ, मैं कुआड़ खोल दिया। अरे ताते उरा बैठा ले तू। ना जी, बिल्कुल सही है। हाँ। ना, अच्छा, जैसे आड़े ही धोती का पीछा बढ़िया होगा फोटो। तो हाँ, अच्छा, अच्छा, बोल। कलयुग से बोला, तने बिघन कर दिया, मेरी मांग थी। मेरी बीर ने तो ब्याह ल्याया, इब मैं तेरे सारे बदले लूंगा साले। हाँ। वो बोला, ससुरे, वो साला अपना, मेरा ससुरा लागे, तू मन्ने कदे देख्या ना भाळ्या ना, इब गया ना, तू ब्याह ले, मैं के नाटू था तने। हाँ। इब राह मांगता ब्याह करे है तू। हाँ। चर्चा सुन के चारों देवता ने, यम, अग्नि, इंद्र, वरुण। हाँ। वो जा रहे थे बरात में। अच्छा। वो उस स्वयंवर में जा रहे थे। उनने मोड़ नहीं बांध्या, पाछे बांध्या? ना, उनने मोड़ो कोन बांध्या ससुरिया ने। नरा खंडका बांध के मेरी डाल खड़े हो गए, मोड़ तो नले का बंधा फिर। अच्छा, अच्छा। तो भाई, उनने दोनों जिद्दा बद्दी मर वो बौड़े ही। हाँ। ने बोला, "रे, के कहे यू कसाई का बीच कालिया?" हाँ। ने बोला, "ये देवता लोगो, थारे तो बच्चा पहले तो तुमने भेंट चढ़ाया मैं।" हाँ। भाई, उड़े भवन में खंदाया, अर बोला, "जा भाई, म्हारी कही हमने बर ली, वो तुम ना बरे, मैं बर लिया भाई उसने।" हाँ। और ये भाई बोला, "यू कलयुग के मेरी मांग थी भाई, मेरी तो शायद आवे आए गई। के बचूंगा?" दमयंती एक। दमयंती एक, खसम ने एक की बेबे भौंको एक दिया तो मेरी है। यू साला की है भाई। हाँ। नल भी भाई मान्या तान्या राजा है जानो, चेहरेदार है। अरे या फिर को पिछले जन्म की बात जुड़ी हुई थी। हाँ, पिछले जन्म की जुड़ी हुई थी इनकी। हाँ। किसी ऋषि के वरदान से हुए थे, वो खा ली थी ना दाने ने। हाँ। तो मर गया था, दाने ने खा लिया था वो कसाई दाना। हाँ। उड़े जुड़ी थी या बात, हंस ने जुड़वाई थी ऋषि ने। अच्छा, अच्छा। तो उड़े तो यू सारा खड़कसा आके नरा पहाड़ आके भाई यू घणी बुरा मान गया कलयुग। हाँ। और वो नल जुआ का खिलाड़ी था। हाँ। न्यू वो चारों देवता बोले, "भाई तू जुआ का खिलाड़ी है, देख के खेलिए बड़ा।" बोला, "क्या थी जी?" बोला, "क्या थी? यू बेटी चोद पार ना गिरेगा, होशियारी रखी अपनी।" हाँ। जै तू सत पै डट गया, हाँ। तो यू तेरा बाल बांका नहीं कर सकता। हाँ। और जै तू लाइन ते उतर गया, हाँ। तो यू भाई तने घणे दिन तक के बतावां, 12 साल तक तने धुला देगा यू। अच्छा, अच्छा, अच्छा। इतनी टेढ़ी चीज है, कलयुग है यू। हाँ। न्यू बोला, "भाई, बताओ।" बोल्या, "हाथ पां धोया बिना तू भजन पे बैठी है ना।" हाँ। कदे हूँ तगादे मुँह भजन पे बैठ जा, हाथ पां धोवे ना। यो सत पुगा दे। यो सत पुगा दिए तू। हाँ। तू तो राजा है, तू रोज नहावेगा, नहा के कार्यक्रम करेगा, अपना भोजन करेगा। हाँ। फिर सांझ सूझ ने जे तेरा राम का नाम लेने जी करे तो हाथ पैर धोया बिना ना बैठी है तू। उसमें नापाक हो आदमी, जब भजन पे बैठे तो हाथ पां धो के बैठे। जल का छिट्टा अमींदार हो से। हाँ। अमींदार हो, उन्हें जरूर लाओ। हाँ, हाँ। न्यू बोला, भाई, यू तो मैं कोन्या देवता हो, तुम मन्ने कह दी तो इब यू के करा ससुरा मेरा। हाँ। वो ससुरे साले हो गए, नर चाल पड़े। हाँ। अब भाई, आनी जानी तो हो गए ज्यादा दिन, जब लड़का इंद्र ने जन्म ले लिया। हाँ। नल के। हाँ। ठीक बस गया, राज राट कर रहा है। हाँ। तो छह एक साल पाछे फेर जणु लांबे अरसे हारदे सतयुग के टाइम थे। हाँ। लड़की इंद्रावती ने जन्म ले लिया। हाँ। अर भाई, उसका भाई छोटा पुष्कर। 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 हाँ। पुष्कर के लिए रोज भड़ास मेट ले जुए की, ताश की अपनी खेलण की। जीत ले, उल्टा ही फेर दे दे। उल्टा फेर दे दे, ले भाई। मांग कर जीत ले, जो कर बल जीत के दे ले भाई, यू तो तू ले ले, मैं तो और कला नोट दे। छोटा समझ गए। छोटा समझ गए। हाँ, कर दे। कर दे काम ने। हाँ। तो भाई, गई चलते चलते टेम आ गया। हाँ। एक दिन वार होगी खेलते खेलते। हाँ। रोज कलयुग भांफे। हाँ। तो भाई कोई छावे। हाँ। फिर बेटी तो छाया नहीं बताई। डाला रहा। डाला रहा, 12 साल बिता दिए, छाया नहीं भाई। 12 साल काल होया आदमी तो फिर तंग होएगा। वो दिन भाई वो वार ही होगी, झटपट राह में तो पेशाब कर लिया खेल पर तो उठ के। हाँ। और हाथ पां धोने भूल गया, राम का नाम पे बैठ गया। ओहो। और वो तो गेल लाग रहा था, अरे छा गया बच्चू। हाँ। वो बच्चू छा गया भाई। हाँ। वो ऐसा छा गया, जानते हैं, अगला दिन लिकड़ दे, तड़के ही न्यू बोला, रे सांझ ने तने रोज खेला होगा, तड़के भी पकड़ी इसने। हाँ। खेल। हाँ। पुष्कर बोला, जी रोज जीत ले, उल्टा मरसा भी दे जा, मने तो ना मेरी तो रगड़ दे ना, आंसू छोड़ दे तो खिला रही है ने। न्यू बोला कि ये खिला रही है मेरे यार। आज खेल। ले। आज देखांगे बिला इसने। खिला रही है। आज इस खिला रही है, देखांगे ससुरे। हाँ। उसने भाई वो ऐसा खिलाड़ी देखा, मेरा बट्टा हाथ पां धोए नहीं, हाँ। वो नेम भूल गया। हाँ, हाँ। नेम भूल गया था भाई, उसका दाव लाग गया। अरे भाई, उसको भी जो हरा दिया सबके में, 56 दिन ताई लगातार खेलेंगे, उठा ही कोनी अपनी माण का भाई। 56 दिन? दिन तक। 2 महीने। रानी दमयंती। हाँ। हार ली, पुकार ली, नौकर, चाकर, गुजरी, गोपनी, सब को में नौकरनी, चाकरनी, रीझ ली। हाँ। किसे की नहीं मानी, नल ने 56 दिन तक सारा जमा पाई पाई, कत्ती नंग। हाँ। बटन भी जिता दिए, मतलब बटन न्यू कह गए, "रे, बटन बुटन भी ला दिया करें।" ओहो। कुछ भी नहीं छोड़्या। खत्म। खत्म। भाई, उड़े तो खत्म करके ने, और उनको कह, "लिकड़ो भाई, अड़द रहे।" कुछ नहीं तारा। पुष्कर है भी हो गया। यो खत्म क्यों करवाया चाचा? ये तो न्यू कह नल जी साथ कोई खिलाड़ी है नहीं। खिलाड़ी है नहीं तो कलयुग का पासा पड़ गया रे। अच्छा। कलयुग ने दे दी मरोड़ी। वो नेम भूल गया, हाथ पां ना धोए, भजन पे बैठ गया, अच्छा, छा गया, नापाक हो गया। पासा में पड़ गया। पासा में पड़ गया। हाँ। उस पासे का सताया आया था और अपना दे बैठ गया न्यू का न्यू। हाँ। उसका दाव लाग दे सबके में जीत गया भाई। अरे, युधिष्ठिर भी तो सबके में जिता गया था, दमयंती भी ला दी, कौन सा नहीं हुआ जुए में तो फेल सारे हुए। वा द्रौपदी। द्रौपदी। हाँ। कौन ना होया, न्यू बताओ, कौन सा ना होया? हाँ। सारे हुए इसमें तो फेल, जुए में तो फेल की चीज है भाई। जब बतकार ना जुआ ना खेले, तो साची चीज को नहीं यार। बड़े बड़े मान मारे गए इसमें तो। तो भाई, पुष्कर ने बोला, "ले भाई, बन गया सारा काम तो को ख्याल आ रही है, काट दी नहीं तो साले की।" बोले, "हाँ।" फिर बोला, "इसने महल ते बाहर काढ़ी भी, इसका के काम आड़े?" वो महल ते बाहर काढ़ दिया भाई। रानी तो गेल हो ली भाई, सतवंती थी, पति की मारी की जाओ रे। वो बन में जा रही है, मतलब यू है लड़का लड़की दे रथ में बैठा कर कुंदन पर गहरा भेज दिए। भाई बोला, "इतना तो कर दियो।" मंत्री ने कहने लग गया, "अरे, हमारे बालकां तो कुंदन पर छोड़िया भाई।" हाँ। कही भी उसने नल ने कि दमयंती काल क्यों होए, बन में तो मैं ही सजूंगा, मन्ने जिताया है, मेरा ही काम है। हाँ, तो तो रहने दे, तो तो रहने दे। हाँ। औरत अच्छी नहीं होंदी बन में घूमती। हाँ। हाँ, इस दुख ने मैं उठूंगा, तेरी बीर की जात कुंदन पर न चली जाए इन बालकां के साथ। हाँ। रहण दे, तू मत काल पावे। वा बोली, इससे पतिव्रत धर्म ने छोड़ दूंगी तो मैं कड़े दमयंती हूँ। हाँ, फिर के बचेगा? फिर के बचेगा? मैं तेरे गेल चालूंगी, बालक जाएंगे इसके मामा के ठीक से। आड़े वो बात तने सुनी हो तो, जिस वक्त वो लड़का इंद्र, इंद्रावती उसका मामा के जावे है ने, हाँ। जब मानसिंह नल की कथा करया करता। यो जिक्र, हाँ, मैंने सुना है? आप पे ही सुना था एक दिन। हाँ। हाँ। मानसिंह नल की कथा कर रहा था, यू लखमी बड़ा जनाना था। हाँ। तो उड़े फेर यू लखमी जांदे इंद्र बन गया। अगले आज इसने जनाना तो इसने बना लो, लड़की तो इसने बना लो, और इसने लड़का ही बना लो लखमी ने। हाँ। और लड़का के रूप में इंद्र बना लिया। हाँ। मानसिंह ने। हाँ। अब जाओ भाई बालको, हाँ। तेरे मामा के डिगर जाओ। हाँ। तो चालण भी लाग गया जी। मानसिंह ने न्यू बोले, "ले चाल ते पड़े बाबू।" हाँ। पिताजी, बोला, हाँ। अपना गोत तो बता के है, मेरा तो केरा कोस माथे चौल धरेगा, अक ना धरेगा, छोरी तो ब्याहनी है। हाँ। बेबे तो मेरे धोरे रहेगी, तू तो अपना करतब करण चल पड़्या बड़ में। हाँ। अब म्हारा केरा होगा, इसने किस गेड़ी दूंगा जब गोत पूछेंगे कि गोत है म्हारा। गोत। और मानसिंह के बेचारे के जोगी के कुछ भी याद ना था। हाँ। मेरे ही ढाला आंधा जोगी था वो तो। हाँ। इन्हें मुंह मांगने दे रही थी, बेबे दे, तू क्या नहीं सिखावे, तू यूं तो नहीं सिखावे, फूफा, ये तो क्या किए? ये तो केरा के बला है? टेढ़ा प्रश्न कर गया। टेढ़ा प्रश्न कर दिया इसने तो। हाँ। ने बोला, "न्यारा सांग सूंग कर लिए, मन्ने कोन बेरा गोत खात का भाई।" हाँ। तू हेठो ये। कसूता रह तू तो बोला। तो मेरा कौन था, होगा, होगा भाई। हाँ। यार, यार, पोत पालक। और भाइयों, जाके नर कलयुग ने घाल्या घेरा गाँव, ये तो मेरे बेटे पाते पुते खावे हैं, गुजारा करे हैं। हाँ। न्यू सामी आ गया, खड़्या हो गया, न्यू बोला, "रे कलयुग बोल्या, गगन में चढ़े नल, एक वचन सुन मेरा। पासी बन के राज जीत लिया रे नल जुए में तेरा।" कलयुग बोल्या, गगन में चढ़े नल, एक वचन सुन मेरा। पासी बन के राज जीत लिया रे नल जुए में तेरा। कति समझ खा गया। अरे देवता तक चढ़े मिल के गया लाया, दमयंती न तू बरक। ओहो। मेरी सलाह थी तन जीत मारूं, गहरे छो में भर के। मेरी सलाह रे बदलेगी, काढूंगा तन नगन उघाड़ा में करके। एक वस्त्र तन नहीं मिलण दूं रे गहरी धाप धर के। देखे चोरी तैं तू ब्याह कर ल्याया मुन, पटण दिया ना तन बेरा रे। पासी बन के राज जीत लिया आज नल जुए में तेरा। कलयुग बोल्या, गगन में चढ़े नल, एक वचन सुन मेरा। ओहो, चाचा। पासी बन बड़े राज जीत लिया रे नल जुए में तेरा। ने बोला, चोरी ते ब्याह, हाँ। या बात है। हाँ। इब रुई कैसी पहले मिलना तन जंगल में लिटण न। आज ते आगे इसी बुरी कर दूंगा, राणी ने तरसेगा रे पिटण ते। जो लिख दी इस कलू देव ने, त्यार कौन मिटण ने। मुश्किल हटाया नहीं हटूंगा, लग्या रे छाती की ढेकण में। देखे कोन रुकणिया, किसे ते भी मैं इब नहीं रुकणिया, किसे तै भी आज तक गगनों में चढ़ कर टिरा, पासे बड़ के राज जीत लिया रे नल जुए में तेरा। भाई कलयुग बोल्या गगन में चढ़ नल, एक वचन सुण मेरा। पासे बड़ के राज जीत लिया रे नल जुए में तेरा। कौन कहण लाग रहा है या बात? कलयुग। कलयुग। कलयुग वन में जाने आगे जा खड़्या। जो बोला रे, कत्ती मारूंगा, बिरान करूंगा, नगन उघाड़ा करूंगा तने। अरे जाणे गई दमयंती भी, तेरे पति में खोट नहीं सै। इस तै बत्ती दुखी होण की और कोई पाप रपोट नहीं सै। भाई ते भाई खिला खेल दिए, रही कोई बड़ छोट नहीं सै। कलयुग जोर जमाया था पतिव्रता ने, पति ते सवाया धरती पे और कोई ओट नहीं सै। न्यून पड़ां ते कुआ दिखे सै, हाँ। और न्यून पड़ां ते झीरा। पासे बण बणे राज जीत लिया नल जुए में तेरा। कसूती बन गई ना भाई। और? जमा कती बिरान कर दिया। के बोला भला चौथे नंबर पे? और कौन सा शख्स गुजारा कर ले जो कलूत ओढ़ण की रे ठाण। असली श्रोता वो है बताया जो दूध नीर को छाण। देखी लख्मीचंद कहे खुट्टे गड़ के धरता आज दोष बिराणे। अरे एक वस्त्र पक्षी बन के वस्त्र हाड़ूंगा इब, तू मने न्यूए मत ना जाणे। आज तै आगे दिख्या करेगा रे, आज तै आगे दिख्या करेगा तने दिन में भी घोर अंधेरा रे। पासे बन के राज जीत लिया नल जुए में तेरा। तो ये था उसका कलयुग का जवाब भाई। हाँ, दोनों आगे जान के एक सही बाट आड़ेगा भाई। पर देखो, क्यूकर के बनेगी, चलता रहा काम। कई रोज हो गए, वन में घूमते रहे। एक कुटी दिखी। कुटी दिखी, उसका आश्रम हाँ मिला। कुटी में जाके दोनों डट गए और किमे था ए ना उड़े। कोई पत्ते पत्ते अपनी भूख भड़ास मेटी, थोड़े घणे चबे उनसे। सुबह उठ के नहाण का फिर प्रोग्राम नल ने कर लिया कि एक बार हाथ पां ना धोए, उसमें तो या खता खा गया, इब तू इतने जीवे, इतने नहाना ना छोड़े। एक पहाड़ नदी नाम है, अगल नदी पहाड़। पहाड़ नदी उड़े ते नजदीक थी कुटी ते उस जंगल में। उसमें स्नान करण जाया करता, वो स्नान करके आया, आली धोती। अर आली ए धोती आधी के लपेट रहा, आधी ने खावे पै गेर रहा, सूख जाएगी न्यून ते न्यून बदल लिए, और के उड़े पोशाक धरी थी बेचारे धोरे। हाँ। तो राह में आया, दो काले तित्तर खेल रहे। हाँ। न्यू सोची को हो, पले पलाए दो हैं, एक राणी खा लेगी, एक तू खा लिए, 5 दिन ते लिकड़ जाएंगे। उसने वा आली धोती खोल के न्यू की न्यू उन तितरां में बगा दी। और वो मरो बटे गए अंगाई करके दोनों, राणी भूख की बुरी बीमारी रे, दो तितर करे खिलारी, काढ के धोती मने बगाई रे, वे चढ़ गए, ले गए धोती, चढ़ गए कास में, देख मैं नंगा रह गया। उनने मारी फलंगारी, फिर तो उठ गए, धोती ले गए। धोती ले गए, वो झड़े की आड़ में खड़ा हो गया। कोई देखेगा तो के कहेगा, राजा उघाड़ा सै। न्यू बेरा है ना राजा कोई नहीं, तू कड़े राजा है, तू कंगला हांडै जन्म धक्के खांदा। हाँ, भीतर की भरमना, भरमना रह रही। भरमना, भरमना उसका न्यू की न्यू रह रही। हाँ। हाँ, कि चालना था, जो कोई बणमा आ गया, कोई जंगली जनावर आ गया, तो राणी ने सेध देगा, और कोई किसे बेटी तो बेवकूफ आ गया, विचार आवे। राणी ने किमे कह दे तो सेध देगा, और जा तो जा, क्यूकर बोझड़े में बड़ के खड़्या हो जा। हाँ। आड़े भूखे के प्राण निकल जाएंगे, सुख हो जा तेरे भा में, फिर कोई राणी ने को से किसे ने को। हाँ। तेरा पैंडा छूट जाए। हाँ। भाई, तेरा पैंडा छूट जाए। हाँ। वो सोच के ने, हाँ। अर वो बोझड़े में बड़ के खड़्या हो गया, इसे हंस के बड़े में जड़े ना दिखे माणसा। आड़ ले गया। आड़ ले। राणी दमयंती बाट देखी के नाग तो आता जा, आज तक किमे घणा टेम लाग गया। जिकरा के हो जागर माणस के लिए तू चाल। राणी दमयंती उड़े ते नल ने देखण खातिर चाल पड़ी, कड़े उलझ गया। चाले गई, चाले गई, पैड़ियां के पकड़ू थे वे। हाँ। गाड़ी ऐसा धक्का लगा, जगा दी उनको, तो का वो फुटबॉल पे सर देके काट कर। कौन सा? दोनों बाइक को हटा। हाँ, ये बता दी होगी। कड़ा हटा दी, दोनों बाइक में खड़ी है, तो उनको बारना करे तो उनका। चलो, कोई ना, ले। कोई ना। वो बाइक माला ना हटवाओ है साले। कोई ना, चलो, चलो। बेवकूफ से। ते भाई श्रोता साहिबान के बण्या? राणी ने आवाज दी के कड़े लुक गया, ऐसा के बात हुई? हाँ। पड़े पड़े मजा आ रही, पहाड़ नदी के पास में तू कड़े सै, ऐसा और किस गिर गया समंदरा में? हाँ। और वो बोला, मैं दाड़े इसके बेड़े में हूँ भागवान। हाँ। इसके बेड़े में के करे है? हाँ। बोला, बस लखावे ना मेरा कानी, नंगा हो गया मैं तो, के बात है? हाँ। बोला, करके दो चित्तर तो तराई में लेगी, धोती मने बगाई। हाँ। दो तितर रस्ते में टकराए, हाँ। और मन्ने, मेरे मन ने भाए, मन्ने धोती बगाई, भाई मेरी जिंद लेके उठ गई, राणी बबोले। हाँ। घना सही है। तेरा मेरा तो पर्दा एक है, आजा कड़े, धोती भी कित खो दी, रात तो जगाया आधा। हाँ। धोती का भी कर दिया नाश। हाँ। वाह पहलवान। हाँ। धोती तो राख ले, निकम्मे, राज रूज तो चलो गया। छतरी। छतरी। ताड़ी एक नहीं। हाँ। है? छतरी में ताड़ी नहीं रह रही। आ, तेरा भला हो जा, छतरी है, छतरी ले रहा हूँ। बोला, ताड़ी कोन्या, क्यों धोती कोन्या, नंगा खड़्या हूँ। हाँ। बोला, अच्छा। हाँ। बोला, अच्छा, ताड़ी कोन्या, बोला, ना। आ जा तो बोला, मेरा तेरा तो एक कर शरीर से। हाँ, ले ले आड़े, माड़ी। माड़ी आड़ ले ले। बोला, ले। ले बोला, पकड़ी आधी धोती कर ले। हाँ। राणी ने आधी साड़ी दे दी। हाँ। न्यू बोला, पट दी ना ससुरा, हंगारे रहना, न्यू क्यूकर हो गई। पाड़े क्या ने? बोला, और दोनों चाल पड़ा, बतेरी लंबी है, मन्ने सर पर ते तारे दी। हाँ। ये वो बड़ खोल दूंगी एक आधा, मैं बोथड़ा कर लूंगी, तो भी कर ले इसका। हाँ। यार, रही जाके सब में चाल पड़ा दोनों। हाँ। और राई राई हो लिए दोनों। हाँ। कुटी में आ गए। हाँ। बैठ गए। हाँ। सांझ भी होया करे। हाँ। रात आ गई। हाँ। मन में विचार करे, ये राणी ने न्यारी क्यूकर छोड़े, कोई किमे कह देगा, अच्छी भूंडी तो मर जाएंगे। ओहो, एक धोती ने दोनों जने एक एक पल्ला लेके लपेट रहे। लपेट रहे थे। और उड़े जंगल में चक्कू कितना हो रहा, वो पाद में टेगा बन के आया है कुटी में। हाँ, तो उड़े उस विचार में खेत, हाँ। देखे, हाँ। भाई, फूलां के सा ढेर पड़्या से। हाँ। इस कुटी में घोर अंधेर पड़्या से। फूलां के सा ढेर पड़्या से राणी दमयंती। लखा के ने के सोची कि या साड़ी कटे न रांद कटे। हाँ। ये ने बीचों बीच काट दे। हाँ। उसने नल ने अपने मन में या सोच ली। हाँ। अगर इन्हें बीचों बीच काट। काटे क्या गिल है? तब भाई या सोच के नहर वो कुटी में डोले है, राणी तो अपने बेभवा हो गई। इब तो पति की आड़ थ्यागी, एक साड़ी में हाँ सो। हाँ। वा तो लोट गई, वो थोड़ी ढीली करके और उसका अंदर ढीली कर दी, वो बोता करे खड़्या रहा अपने। वा दिमाग में ना रही, काट भी लेगा। हाँ, कड़े ते हैं। हाँ। इतना सतने भारी गर्दी, पर्दी, भूखी, भेड़ी बेचारी उसके गेल हांडे। यो कड़े विश्वास। मन्ने आज बेरा लग गया चाचा। हैं? मैं तो न्यू मान्या था, 1000 बार सुन लिया कथा। हाँ। पर मैं न्यू मान्या था, या साड़ी काट कर फिर बांधी है, पहले बांधी गई है। पहले ना बांध ली, काटने तक में था तो कोई नहीं। हाँ। आसंग रहे ना रही, दोनों भूखे मरे। हाँ, सिंगाला तो पाड़ करे, तेरे बरगा खाकड़ तो भाई धड़ दे ही। हौसला हो तो सब किमे हौसला हो तो सब किमे हो। इब उनमें तो डंग भरण का भी हौसला ना रह, वो उस झुपड़ी ले दे मर पड़ के। कड़े है, किते राज में दिमाग, किते बड़का में दिमाग। हाँ, बस वो तो बनाओ देड़ी में थी। ते भाई, के कह्या आड़े भला लखमी बामण ने के बनाया? फिर छोड़ चलो और वरी करेंगे। ओहो। ना मन में डरना चाहिए रे। एक साड़ी में दो गात यो गाड़े, इब के करना चाहिए रे। विचार ला, मन में, मन में। मन में। देख, नरे डले के रखे हैं चाचा, कति ना डरना चाहिए, कति के वो तो मन में डरे था। हाँ, ना मन में डरना चाहिए। हाँ। कति का के मतलब इसमें? ना मन में डरना चाहिए। मन में ना डरना चाहिए। और गात यो गाड़ा कंगलेपण में, ना किते जाया जागा रे। ओहो। नग्न शरीर मुनस के स्यामी नहीं लखाया जागा रे। दुख इसके रहते रहते मेरे पे ना किते खाया कमाया जागा रे। या थी रंग महलां में रहने आली, के कष्ट उठाया जागा रे, के कष्ट उठाया जागा रे। देखे किसे ने अच्छी भूंडी कह दी ते, भला किसे ने अच्छी भूंडी कह दी ते बिरजीत मरना चाहिए। एक साड़ी में दो गात यो गाड़े, इब के करना चाहिए रे। या बामण ने 16 आने कही अक 17 आने। या तो घणी ऊपर जा ली चाचा। बात घणी ऊपर नहीं जा ली यार। जा ली, कति जा ली। जब कोई इब तेरी चाची ने मेरे होंदे किमे कहे तो मैं न, जब फिर तो मरण का हाल है। तुम भी कहो तो जब भी मैं ऊपर जाऊं, तेरी बेबे के दे दूं, न्यू क्यों कहो? म्हारी माँ ने कहा, भाई तू बीच में क्यों बोला है? हाँ। हार छोड़ चलो हर भली करेंगे, हाँ। ना मन में डरना चाहिए रे। एक साड़ी में दो गात उघाड़े, इब के करना चाहिए रे। सुन के बात बन में उस कलयुग की, मेरी आत्मा काली होगी रे। मेरे राजमहल खजान्या की आज पुसघर पे ताली होगी रे। पतिभरता से या खुद अपने धर्म की, चलो आप रुखाली होगी रे। 12 साल तक देवता ने या आप संभाली होगी रे। फिर ईश्वर याद करो रे, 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 रे। ईश्वर याद करया मन में इब सच्चा सरना चाहिए रे। एक साड़ी में दो गात उघाड़े, इब के करना चाहिए रे भाई। छोड़ चलो हर भली करेंगे, ना मन में डरना चाहिए रे। एक साड़ी दो गात उघाड़े, इब के करना चाहिए रे। आड़े ते संकल्प था, विकल्प नहीं था। ना, संकल्प। संकल्प था। के बोला? देखे, एक मन ते के छोड़ दे राणी ने। हाँ। एक मन ते दो हैं मने। हाँ। एक सो जा, अर एक रुखाळा रहा, अगला भाजदा नहीं जा। एक मन ते के छोड़ दे राणी ने, एक मन नाटण खातर। आज ईश्वर म्हारे कोन्या धोरै रे, म्हारा दुख सुख बांटण खातर। आज एक पै ना सा मन्नै शस्त्र चाहिए, हाँ। जो मैं काम करूँ हूँ ने, हाँ। एक पै ना सा मन्नै राछ चाहिए, साड़ी के काटण खातर। कोई भी कोन्या पेश चलिया म्हारे धर्म न राखण खातर। आज ते भाई डूबेगा धर्म, काट दे। हाँ। धर्म की कोई ओट नहीं रही। हाँ। काट ले। हाँ। फेर कलयुग ने के सोची, ओहो। फेर कलयुग ने के सोची, हाँ। आड़ै इब तेगा धरणा चाहिए रे। एक साड़ी में दो गात उघाड़े, इब के करना चाहिए रे भाई। छोड़ चलो हर भली करेंगे, ना मन में डरना चाहिए रे। एक साड़ी में दो गात यो गाड़े, इब के करना चाहिए रे। आड़े दूसरा मन काम कर गया। आड़े दूसरा मन काम कर गया। भाई राणी ते सती थी, राणी ते बेधड़क थी। राणी सांझ पड़ के सोगी, रात न राजा जाग्या, भख बावड़ सी होगी गात में र भवन में डोलण लाग्या। फिर कलयुग बैरी बन के तेगा धरया कूण में पाग्या। श्री मान सिंह, श्री लक्ष्मी चंद के पता नहीं था, भूल में धोखा खा गया रे न्यू, भूल में धोखा खा गया। धोखे माणस ने मोह ममता में फंस के, हाँ। रे माणस ने मोह में फंस के नरक को देवी ना घेरना चाहिए रे। फिर आड़ा आ गया। हाँ। ने बोला, इस मोह ने छोड़ दे, ना घिरे, काट दे। माणस ने मोह ममता में फंस के, हाँ। कदे भी ना घिरना चाहिए रे। एक साड़ी में दो गात यो गाड़े, इब के करना चाहिए रे। भवन में भीतर में डोलण लग गया, भीतर में, अंदर, भीतर के भवन में। हाँ, अंदर डोलण लग गया। अंदर डोलण लग गया। लक्ष्मी चंद दिल डाटण खातर सतगुरु का शरणा शरणा चाहिए। हाँ, क्या बात है। तो उसमें काट के साड़ी अर चाल पड़्या। चाल पड़्या तो भाई बाहर लिकड़ के रूख बोझड़िया कानी लखाया, बाहर ने लखाया, अंधेरा को रात्रि का समय। हाँ। लखाया अर बोझड़िया ने के, के मेरी राणी आड़े ना पड़ी, देखियो को देखे भी कोई कह दी। ओहो। रोण लाग गया। सौ सौ घाटी जी जावे। सौ सौ घाटी जी जावे। पां धरे, कोई डला डला पत्थर पत्थर आ जा पां तले, उसने कहा, मेरी राणी पड़ी है, देखे, देखी इसने कदे कोई कदे कह दे, कदे कुछ ना खा। मन मन में देवता तो बतलावे। देवता तो बतलावे, ऊपर जा रहा। ओहो। भाई वो तो काट के चला गया। इसे कष्ट में देवता तो बतलाया, इसे कष्ट में जा चाचा, वो बतलाया नहीं जाता। हाँ। चाड़ बनौट तने घाट सुनी होंगी गवैया पे। हमारी जो सरू की श्री लक्ष्मी चंद की आड़ा आड़े की रागनी चार हैं। अच्छा। एक बनौट नहीं है। अच्छा, अच्छा। तुमने पा भी जाएंगी, टोहोगे तो और मिल भी जाएंगी। हाँ। आड़े ज्यादातर सतबीर ने बिलो रखी है, न्यारे न्यारे पाट चले हम आए जे मिल करके। हाँ। डूब गया मन सारी काटी, दिल पत्थर का करके। हाँ, कह रखी। कह रखी ना? पर मैं सुनाऊं आज तुमने बड्डी जो सरू की लाइन थी। वो तो गेलिए जल गई। तै न्यू बोल्या, हाँ। राणी कानी लखावै अर उल्टा बोड़े, खड़ी हो ले, तेरा भरतार चाल पड़ा तेरे छोड़ के। हाँ, दिखाया करड़ाई टल जा। हाँ। हाँ। उठ ले ने, इसी के सल होगी। हाँ। डाट ले, मन में तो चाल पड़्या। हाँ। रोवे। हाँ। न्यू बोला रे सिर पे धरया पाप का भार। ना, या नहीं सुना। हैं? या नहीं सुना। न्यू बोला रे सिर पे धरया पाप का भार, सूती छोड़ दई बेकार, राणी रोवे टक्कर मार, वा सै सती पतिव्रता नार। ए रे ओ काम बेकार, फिरे जा बण में र एकली डरे। ओहो। सिर पे धर लिया पाप का भार, सूती छोड़ दई बेकार, राणी मर जा टक्कर मार, जिंदगी भर की ताबेदार, या सै सती पतिव्रता नार, फिरे जा बण में र एकली डरे। छोड़ आया और फिर या सोच करे कि एकली डरे। हाँ। रहते किते गए ना नार, तू क्यों? फिर न्यू कहीं तो काट दिया, उलाहना देगी, जब उठ ली तो चाल तौला। हाँ। न्यू बोला रे, देखियो भूल करी मैं धोखा खा गया। हाँ। जम ते बेईमान छोड़ के न आ गया। हाँ। कुटी में बेईमान छोड़ के मैं आ गया, जो कोई लावण लग गया हाथ, अपना खो बैठेगी गात, इसने नहीं किसे का साथ, या ना करे किसे ते भी बात, या ते पिया ए पिया दिन रात, करेजा बण मरूं एकली डरै, सिर पे धरया पाप का भार, सूती छोड़ दई बेकार। राणी रोवै टक्कर मार, जिंदगी भर की ताबेदार, या सै सती पतिभरता नार। करेजा बण मरूं एकली डरै। ए रै नींद में हुई पड़ी थी माटी, पतिभरता जोड़े तै पाटी। पतिभरता जोड़े तै पाटी, साड़ी काटी बिना कसूर, कर दई पत्थर दिल तै दूर। दुख में रोवेगी जरूर, हो जा गर्मी में मजबूर, किते जाड्डे के माहूर। करेजा बण मरूं एकली। सिर पे धरया पाप का भार, सूती छोड़ दई बेकार। राणी मर जा टक्कर मार, जिंदगी भर की ताबेदार, या सै सती पतिभरता नार। करेजा बण मरूं एकली डरै। टेक घणी लाम्बी है। हैं? टेक कहे ना झपट। उतने फिकरे हैं आगे। कली में भी उतने, हाँ। टेक में भी उतने। हाँ, मिलान तो इसी का नाम है। हाँ। कविता ही तो इसी का नाम था, पाछे तो घटी है बल्कि। हाँ। शुरू की है। अच्छा। हाँ। शुरू में टेक भी इतनी है और कली भी इतनी है। हाँ, हाँ। अरे कालू नै दई सी कसूती नींद की घूंटी। अच्छा। अर कती आंख गजब की फूटी। हाँ। अरे बेचारी की अर कती आंख गजब की फूटी, जया उठी करके देर में, ना पाया जड़ में फेर, रोवे कई कई आंसू गिर, दिखे दिन में घोर अंधेर, बोले बंदर रीछ भागे रे शेर। करेजा बण मरूं एकली डरै, सिर पे धरया रे पाप का भार, सूती छोड़ दई बेकार। राणी मर जा टक्कर मार, जिंदगी भर की ताबेदार, या सै सती पतिभरता नार। करेजा बण मरूं एकली डरै। चौथी में क्या कह दिया लख्मी चंद बामण ने भाइयो? क्या कह दिया भला आड़ै? तेरी लख्मी चंद किसा ढेठा मन का, आज दिया साथ छोड़ बचपन का। ओहो। आज मन्नै रै यो दिया साथ छोड़ बचपन का। बेरा ना कितने दिन का वनवास, कलयुग कर गया सत्यानाश, इसकी ना जीने की आस। राणी भोगे दुख त्रास, या तै लाम्बे लाम्बे सांस। करेजा बण मरूं एकली डरै, सिर पे धरया रे पाप का भार, सूती छोड़ दई बेकार। राणी मर जा टक्कर मार, जिंदगी भर की ताबेदार, वा सै सती पतिभरता नार। करेजा बण मरूं एकली डरै। बाबू राय, हाँ? पाणी प्या दे ना बेटा। पाणी नहीं तो लिया ही तो दे दे। घणा कसूती रागनी है चाचा। अरे हैं? चाय बना लिया हूँ, क्या बता? ना तो यार सुनी, रुक जा, अच्छी बनी, पाणी पियो। पाणी ले। पाणी ला दे तेरे मामा। आप पियोगे के? मन्ने भी दे दिए थोड़ा। ले तो। के ओए देखण लगी, चल पड़ी। उरे हाँ, भीम की जाई रे। कटी साड़ी देखी पैड़े पति की पाई। पैड़े पैड़ देखी, पति तो दिखा ए ना। बाहर लिकड़ते ही पैड़ पिंघलगी, भेद कड़े तै थ्याया। आहा। बंदर रीछे भागे रे बोले, डर लागे के देखा जा। किते लुक रह्या हो तै आजा सजन, किते लुक रह्या हो तै आजा न, या मन में के दुरसाई हो, कटी साड़ी देखे पैड़े पति की पाई। सूती उठ के एर देखण लगी, रे भीम की जाई रे, कटी साड़ी देखे पैड़े पति की पाई। न्यू तै बता दे तेरे कहे न साजन कदे नाटी। कुण सा दुख था अर कुण सा सुख था, क्यों साड़ी काटी। देखे आसन पाटी ओ लेके पड़ जा तेरे नैया समझ में आई हो, कटी साड़ी देखे पैड़े पति की पाई। एर सूती उठ के देखण लगी, रे भीम की जाई रे, कटी साड़ी देखे पैड़े पति की पाई। तन्नै राज जिताया जुआ खिला, खता की बता मेरी। भूखी मरती गिरती पड़ती गैल रही हो तेरी। किते पात्यां में मती मारी हो तेरी, दे दे नै तोरे ते दिखाई रो, कटी साड़ी देखी पैड़े पति की पाई। एर सूती उठ कै न्यू देखण लगी, रे भीम की जाई रे, कटी साड़ी देखे पैड़े पति की पाई। वो चला गया। वा उठ ली। वा उठ ली, देखे है। वो आगै नै टहल गया, रो रा आगै नै। अर वा कुटी तै बाहर लिकड़े तै डर लागे, रात अंधेरी है। हाँ, हाँ। न्यू कहे, मर ले नहीं भी दिख जा, किते पात्यां पुत्यां में लुक रह्या हो तै आड़ै। हाँ। आजा। हाँ। और लख्मीचंद के काटी साड़ी, या हिरदा ना लरजा। हंस हंस के, हाँ, जुआ खेला मन्नै 56 दिन बरजा। राम आज दिया कलयुग नै तेरे तोल का नरजा, इसा नरजा था तेरा तोल करया क्यूं, मैं मन तै बेसराई ओ, कटी साड़ी देखे पैड़े पति की पाई। बेसराई मतलब छोड़ दी। छोड़ दी। हाँ। जब तै बेसराना कर दी मेरी तै। हाँ। तन्नै क्यों मन तै बेसराई? हाँ। मेरी के खता थी? मैं तो जुआ खेलण तै भी नाटूं थी तन्नै। हाँ। तो भैया बात हो के नै आगै ही जाके फेर रो है, रूख बोझड़ियां में गहरे में बड़े है, जल की लेटड़ी आ जा, जल नै न्यू कहे, जल तू बहुत साक्षी है सबका। उड़ै इस झुपड़ी में मेरी राणी पड़ी है, तो एक दिन किमे खा जा, उसनै करिए संभाल के। हाँ, हाँ। रोता रोता जल पावै, पत्थर पावै, रूख बोझड़े पावै, उननै न्यू कह, देखे संभालियो, मेरी राणी पड़ी। मन की भ्रांति। मन की भ्रांति। न्यू बोल्या रे मेरी बुद्धि पर, सुणी थी क्या? हाँ, हाँ। ए ले मेरी बुद्धि पर। हम तो टेक बोलण के भी कोनी, करा कित तै ल्या रहा। अरे पड़गी और माटी। हाँ। करी गलती मन्नै साड़ी काटी, सोवै थी रै ना मालम पाटी। अरे दा नाल रे जर रे, बुद्धि पर न्यो पड़गी माटी, करी गलती मन्नै साड़ी काटी, सोवै थी रै ना मालम पाटी। अरे दा नाल रे जा रे। ए रे या कार नहीं थी मेरे जोगी, मैं जाग्या वा पड़ के सोगी, मैं तो जागता रह्या पड़ के वा सोगी। होगी इब मन्नै ठोकर खाणी, पाछै सोची बात पिछाणी। तड़फ तड़फ पतिभरता राणी न्यू जंगल में मरी जर रे, बुद्धि पर कती रै पड़गी माटी, करी गलती मन्नै साड़ी काटी, सोवै थी ना मालम पाटी न्यू। अरे दा नाल रे जा रे। ए रे मेरा जुए में रुख होता ना, आज इतना डोलण को भी दुख होता ना, और यू डोलण का भी दुख होता ना। के ना होता? और दुख होता ना मूढ़ मती बिने, सुख होता ना कदी तेज रती बिने। हाँ। पतिभरता नै मर्द जती बिने, किस तरियां सर जा रे, बुद्धि पर न्यो पड़ ले माटी, करी गलती मन्नै साड़ी काटी, सोवै थी रै ना मालम पाटी यू। अरे दा नाल रे जा रे। अरे दई नींद की घुट्टी, हार के तै आँख गजब की फूटी जवारे। और लगे झूठे माया के फेर, फूलां के से पड़े थे ढेर, रोवे थी घणे आंसू गेर फेर। अरे कौण बंधक बने कि आज ये बात लर जा रे, हाथ लर जा, परी बुद्धि परी पड़ गई रे माटी, और करी गलती साड़ी काटी, सोवै थी रै ना मालम पाटी न्यू। अरे दा नाल रे जा रे। और लक्ष्मी चंद ज्ञान की बात, और गुरु पर लक्ष्मी चंद गया सिर का ताज, आभूषण और सारा राज। ए रे आभूषण सारा राज, आज मैं पासे नहीं रे मिलता। हाँ। एक सुणी ना 56 दिन रया रे खेलता। हाँ। इतनी अब पता नहीं रे झेलता। बहुत घणा रायणी नै भी बरज्या रे, रे, रे। बुद्धि पर कती रे पड़गी माटी। सोवै थी ना मालम पाटी, कर दी गलती रे मन्नै साड़ी काटी। यू हिरदा ना लरज्या रे, रे, रे। चाचा, इस वीडियो में वा 1 मिनट मन्नै इब दे दे। पंडित तुलेराम जी गुजरण तै 2 साल पहले पहरावर फेटण गया मैं। अर मन्नै बता भी राखी है, उसतै के बात होई, मन्नै न्यू कही, बड्डा दादा के बारे में बता दे किमे। न्यू बोल्या, भाई, तीसरे हिस्से की तो गेल जलगी। अर एक तिहाई नै म्हारे जिसे ठाई हांडै हैं। अर एक तिहाई किसे किसे पे। अच्छा, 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 अच्छा। तो चाचा, कै साल हो गए, जब मन्नै एक मन में संकल्प लिया था। मैं कहा, लोग ठाई हांडै हैं, ये तो है ठीक। हाँ। अर जलगी में ल्यावां कित्ते? ल्यावां कित्ते? जो किते किते है ना, हे भगवान, इन्हें टुहाइए। हाँ। आज वो दिन आ गया और वो मन्नै न्यू का न्यू वा बात भी याद है और वा साची होगी। ये जो दो तीन रागनी आपने सुनाई है ना, ये रली होई किताबां में कोनी। ये गेल चल रही है। हाँ। उन चली या मत, कौन मत लिखड़े हैं ये। किताबां में कोनी चाचा। ना किताबां में कोनी, जब तक सतबीर ने गाई है, कोई ना के छोड़े था वो। ना। रतन कोश में तो पढ़ ली। किताब रतन कोश में पढ़े गया, वो उसकी न्यू तो ना बेरा, जड़ चीज जो चले सिंह बाबा गा गया, हमने वो तुलेराम पे पाई ना, रोहछांग देखे हमने। अच्छा, अच्छा, आपने उड़े ते ठ्याई थी? हाँ, जले सिंह बाबा ने जो ये गाई, और हमने ये ठ्याई, और उसमें एक उसका है निरोध का, सांग कृष्ण का पुस्तक है, उखा निरोध। हाँ। उड़े ते भी उस जले सिंह बाबा पे हमने ठ्याई थी, द्वारका के महल बावड़ी दुनिया ते न्यारी। दो ही रागनी है, वो दोयां ने गावे हैं ये लोग। तो उड़े घणी ठा री हमने। अच्छा, तो चलो। आज याद नहीं, वो बचपन ते चली गई, लिकड़ गई। उखा का सांग ही हमने ठा नहीं रहा। उखा सांग तने किते ठ्यावे तो फिर भरा के ल्यावां हम। वो दो ही रागनी ठ्यावे, मन्नै आज भी बूझी थी। हाँ। दो ही ठ्यावे। मैं कुछ नहीं, दोयां में तूने को मारे जाना है, हम नहीं रहे। तो भाई, हम चर्चा कुर्सी कर रहे थे, की चाल रहे थे, नल की तभी बात निकली। नल के खिस्से की आज तभी बात निकली को। श्रोता साहब ने भाई मेरा लाला आंगली, लाला आंगली भाइयो, अर भाई इसने इतनी खूब बात करी। वो कढ़वाए ली जो दब री थी ना, अत पुराणी सुणा, अत पुराणी सुणा। भाइयो, शर्माइयो ना कदे, बड़े गायक बन के शर्मा जाओ, इन्हें गा लियो भाई, काढ़ लियो, सुण लियो, बूझ जाइयो, चाचा धोरै किमे कर लियो भाई। ते भाई वो ते किते चलता चलता पहुंच गया मरदा पड़दा किसे साधु के घर। और वा उसकी पैड़ियां पैड़ियां लाग ली, कुटी ते लिकड़ पति की पैड़ ने टोहण लागी। पैड़ियां का इशारा चली गई। पैड़ियां का इशारा चली गई। पैड़ियां का इशारा चलती चलती वा पैड़ तो लिकड़ लाकड़ की कोई ना थ्याई। फिर लिकड़िया पाछे तो कुटी में आगे के जाओ तो सही ना, के करण जाती, वा लिकड़ गी जंगल में तो लिकड़ गई। हाँ। मरदी, पड़दी, गिरदी, बता रहे हैं तेरे कैसे श्रोता के वो अपनी मौसी के पहुंच गई। हाँ, हाँ, हाँ। कोई दिन काट्या उस मौसी के भी, फिर को में ना ठीक ठाक आई। कुछ नेम कराए थे उसने मौसी पे, पूरे ना होए, री मैं डट जाड़ जरूर, जै मेरी हो जा अर्ज मंजूर। तो कई उसने कही के मेरे के न्यू न्यू बन गई। इस बणखन के रूख गोजड़े कद फिर के देखे थे, सौ सौ पाणी के मटके मन्नै कद भर के देखे थे। ये खाट पलंग जो तू मन्नै ठुआवै सै, मन्नै अपने सिर पर कद धर के देखे। ओहो। दासी आले काम बता मन्नै क्यों करके देखे। पाछले दिन याद आ गए। उल्टी गंगा या तो पहाड़ चढ़े है, उल्टे चालने को पानी। बाप का ना पति का ना कितने नहीं करे। हाँ, दासी बन के रहने लागी थी, खुद दमयंती लागी। तो उड़े या बात बूझी कह के नै अर वा उड़े तो कोन्या पड़ता लाग्या, चाल पड़ी। चाल पड़ी तो कुंदनपुर में पहुंच गई। राजा भीम के। हाँ, बाबू धोरै। बाबू धोरै पहुंच गई। हाँ। तो कोई दिन बात लिकड़ी बड़ी, हार के बेटी का नहीं लखावा, बाप का तो हृदय बड़ा कमजोर हुआ। उसका मन न टोया करे। हाँ। अब देखा और शादी का विचार हो तो क्यों करो, बेटी राणी के जरिए बूझ लूं। हाँ, बेटी। हाँ। तेरी माँ तो हरकत करे, ले मैं बूझ लूं, बेटी, तेरी शोभा दोबारा स्वयंवर रच के शादी कर दी। हाँ। के बना और? उसका मन न टो है। हाँ। अक भीतर में के है? न्यू बोली, पिताजी, करे ना दी थी, के रोज शादी करेगा? ओ उसका भीतर न टो हुआ, के करे नहीं दी थी, के शादी करेगा? हाँ। एक दिन उसका मुंह ते न्यू लिकड़ गई कि ओ पावे ना, शादी किस गेल्या करूंगी? हाँ। ओहो। पॉइंट आ गया। पॉइंट था, उसने थोड़ा हाथ पकड़ा को स्वयंवर रच दे, देखा नल आ जा तो कितने थे। हाँ। इस पॉइंट के ऊपर आ गया राजा भीम। हाँ। के वही देखा इसका मुंह ते न्यू लिकड़ी है कि ओ पावे ना रे, किसके माला डालूं, क्यूकर शादी हो? ओ पावे ना तो इसका मतलब नल न टो है या तो। हाँ। न्यू बोल्या, हाँ। ले देखी जाएगी। हाँ। देखी जाएगी। हाँ, हाँ। अपने पिताजी के भीम के पहुंच गई। अच्छा। और वो अपना साडू सूडू के गया था। अच्छा। काल होया, वो भी आ गया, 12 साल का अरसा हो गया। हाँ। उस रास्ते ने 12 साल तो जब लागे, हाँ। शादी में रह गए। हाँ। फिर 12 साल इब दुहागी में रह गए वे, बन में जाए पाछे बन में भी रह लिए, हांड लिए, भूखे मर लिए, धोती भी उड़ा लेगी तीतर, सारी भी काट ली। और फिर वो अपने साडू के गया था, वो अपनी मौसी के गई, जिबड़े भी हांड दिए। अब हार के 12 साल हो गए, ते भीम अपनी पुत्री का नहीं लखावे है। जब न्यू कहे, बेटी, तेरा दोबारा ब्याह करूं स्वयंवर रचूं। उसका भीतर ले न टो है। टो है। 5-4 बार उसने चक्कर चला, एक दिन बोली, पावे तो कोनी हो, स्वयंवर तो रच देगा, जो ना आया तो फिर किसके स्वयंवर रचाओ? उसकी नीत नल आली। नल में पड़ी उसकी कि नल कित पावे मने। हाँ। नल न टो है। हाँ। तो उसने स्वयंवर रच दिया। राजा भीम ने के ले कर्म में होगा तो पावेगा। उसका भी विश्वास हो गया दृढ़ के भगवान ने जे इतने 12 साल की करड़ाई उतर गई होगी तो छोरी की देखा फेर बस गया। हाँ। तो स्वयंवर रच दिया, चिट्ठी पाड़ दी सारे। जहां पर नल रहे था, उड़े एक सर्प रहे था उसके धोरे। उसकी करड़ाई उतर रही थी। हाँ। तो वो जिस वक्त चाल्या भी है नल, वो सर्प गेल्या ही चल पड़्या। जिस तंबू में, सारे तंबुआं तै बाहर नल ने अपना तंबू लवा लिया। हाँ। के भाई हम तो सब तै गरीब सां। हाँ। नंगे बूचे सां, हमने कौन टोहेगा, फिर स्वयंवर जरूर देखा है दमयंती का। हाँ। राजा तेरे ससुरे नट के रचा रखा है। हाँ। फिर को राजा महाराजा ब्याह हो तो सुख होगा, राणी थी आखिर ने। हाँ। तेरे बकंगला पे की है? उसका सुख चाहवै क्यूकर हो? सुख चाहवै, देखा, उसने सुख क्यूकर मिले? हाँ। और वा उसते न्यारा सुख नहीं देख रही धरती पे, वा न्यू के कित नल पावे। हाँ। दोनों के मन आपस में न्यू हो रे। हाँ। वो तो न्यू कहे को राजा महाराजा ब्याह ले जाए इसने दमयंती ते। हाँ। सुख हो जा। हाँ। इसकी आत्मा सुख पा जा। हाँ। और उसका मन के कहे किते नल पा जा तो स्वयंवर रचे का फर्क लागे, अगर नल नहीं पावे तो क्यूकर भी ना सोचा। हाँ। मैं तो और कत जाए ना। हाँ। सही मेरी देख कोले हो जाओ। मैं और कत जा नहीं। तो उसने यू दृढ़ मन में विश्वास करके ने अर स्वयंवर रच दिया, फिर रच के ने तंबू तराचे देखे, मारी नजर ऊपर चढ़ के कहा, तंबू तो बहुत जुब्बे की ढाल लागे तो घणी। हाँ। इतने दिन पाछे दोबारा भी स्वयंवर तेरा घणे दिन में रचे है, जब भी राजे महाराजे तो घणे आ गए आड़े। हाँ। तेरे में इसी अमी की है? हाँ। मन में विचार करके बोली, पिताजी, स्वयंवर रच दिया ठीक सै, न्यू कह दिया आज रात ने। हाँ। तड़का ने स्वयंवर होना है। हाँ। माला डालनी है। ये जितने तंबू हैं, इन तंबुआं में रोशनी किसे में नहीं हो, सब अपने दीवे लालटेन जो भी लंप ले रहे हैं वो बुझा दे। क्यों, पहले कौन सी भाई बिजली थी? पहले तो माटी के दीवे ला लेंदे अपने। हाँ। भाई घणे बड़े बड़े तेरा वर्गा साहूकार हुंदा, अपनी लालटेन वो लंप चसा लेंदे। हाँ। तो तंबुआं में सब अपने रोशनी करे भाई, क्यों रे मैं अंधेरे में, राजे महाराजे हैं, वो तो के तोड़ा होंगे। हाँ। तो सांझ ने मुनादी करवा दी राजा भीम ने के भाई जितने तंबू हैं रोशनी कोई नहीं करेगा रात में। हाँ। जो रोशनी कर देगा उसका दंड है। दंड का अधिकारी होगा वो। हाँ, और कोई स्वयंवर नहीं उनका। स्वयंवर, कोई स्वयंवर में उनकी गिनती नहीं, ना उनकी बूझ होगी, ना वो बूझे जाएंगे। हाँ। तड़के ने जिसमें रोशनी पागी, वो खदेड़्या जागा। हाँ। ये सारे डर गए, बेबे, न्यू अंधेरे में लुट लियो। आए थे वो काम हल हो है। हाँ, दुनिया खातिर आ रहे हो, काम हल ना होगा तो भाई, ये चांदणे के फूकेंगे मेरे यार, के आज ससुरे नाग खाएंगे, हमने देखी जाएगी, बुझा दो। हाँ। वो लालटेन लुलटेन दीवे द्यावे, सारे तंबू वाला ने कर दिए, बड़े पड़े थे ढेर के ढेर उड़े तो। हाँ। ये वो अंधेरे में उठ के अपने पिता ते पचका भीतर हांडण लाग गए अंधेरे में, तंबुआ में। हाँ। अक जै नल हो। हाँ। होते भगवान के। हाँ। जै नल किते हो स्वयंवर में। हाँ। ते रोशनी बिना रहे नहीं। अच्छा। अक उसने कौन सा तेल ल्याणा ना, बात ल्याणी ना, माचिस ल्याणी ना, सनकतरे ल्याणे ना, अंगार ल्याणे ना, फोड़ के बाल दे, पहले अंगार फोड़ के आग बाल के लाग दे दी। फिर वो माचिस भी ना थी। वो कित्ते चारणा करेगा वो? तो वो तीन शख्स ऐसे थे। हाँ। एक ते राजा वीर विक्रमाजीत भरतरी का भाई, उसने वरदान था, उड़े साधु ने दिया था कि ले भाई, दीपक मलार और मेघ मलार तेरे दोनों याद हो गए यहाँ से। अच्छा जी। और 52 वीर जीत गया है तू। अच्छा, अच्छा। एक तो था वीर विक्रमाजीत के, हाँ। दीपक मलार और मेघ मलार दोनों याद है। हाँ। और नल के थे दोनों याद है। अच्छा, अच्छा। सत पे पूरा तोल करया, उस दिन सामग्री का इसने आहुति दी थी सब राज्यां में। हाँ। उस दिन इसने वरदान मिल गया था कि तेरे दीपक और मेघ मलार याद होंगे, तू गांदे तो राम बरसा लेगा और गांदे अपनी रोशनी कर लेगा। हाँ, हाँ। और फिर अपने कलयुग का लोहा लागण होया जब था तो द्वापर है, फिर आ गया राजा सुल्तान। अच्छा, अच्छा, उसका जानी भी चोर वाला ढब्बी। हाँ। सुल्तान के भी दीपक मलार याद है। अच्छा, इन तीनां के थे बस? तीनां के थे। हाँ। इन सटोरिया में जो गावां आपां। हाँ। कोई न कोई वे भी गावांगे आपां, इसे हम बिगड़े, वे भी गा जाएंगे हम। हाँ। बिगड़े की वो दुनिया ला रहे। तो भाई, हाँ। वो अपना सोचे थी, सारे अंधेरे में बैठे, तू क्यों अंधेरे में बैठे, अपना गाना गा ले भी, अंधेरा तो हो ही गया ही। हाँ। उसका वो दीपक मलार याद आ गया। हाँ। वो तो दीपक मलार गांदे तो उसका तंबू में तो फिर चनक चंदन खिल गए। हाँ। रोशनी, रोशनी। वो दीपक मलार, हाँ। सुना दे हमने की है। हाँ। वो गाण लाग गया भाई। मन याद कोनी दीपक मलार मेरे। अच्छा। हाँ, भजन कोनी याद ही बड़ा था। ना किसे ने मेरे आगे गाया मैं। वो तो नहीं सोचती, मैं कहा, तू तो सीख तो ल्यूं है, मैं किसे ने गाया है ना मेरे आगे। अच्छा, अच्छा। उड़े चानणा हो गया। चांदना हो गया। हाँ। चांदना हो गया तो दमयंती। हाँ। बहुत शक्ति की तो बताई। देख न्यू। हाँ। अरे, अपने पति के चेहरे ने जो उसके धोरे 12 साल रह रही, वा सुख में, दो बच्चे जामे, हाँ। के शक्ल ने के भूलेगी भाई लोग? ना, नहीं भूलेगी। लखाई नल कानी, नल का काला रूप हो रहा, न्यू जमा भी ठेकरे वर्गा। अच्छा। दुख। हाँ। किते कालर में, किते बन में, किते किसे के दास बन के, किसे के नौकर लाग के 12 साल काटणी के शांति। हाँ, भेष बदल रहा। भेष बदल रहा, रूप बदल रहा। रूप बदल गया। दीपक मलार गाण लाग रहा, रोशनी हो रही। दीपक का चांदना देखते दमयंती बड़ी खुश हुई। हाँ। नल से, नल बिना आज के जमाने में दीपक मलार किसी का याद देना, हाँ। गाओ कौन? हाँ। तो वा न्यू लखाती रही, ओहो, तड़के न माला घालेगी। के तो उस दिन शक्ल थी देवतां के बीच में, पांचां के बीच में राज के इसकी शक्ल है। हाँ। तो उड़े तो सर्प आया है। हाँ। जो भाई भी बताओ दाना को नल 2 फुट का हो गया, 6 फुट का। हाँ। ना, दमयंती ने देख कर ने, अर नल का भी चांदना हो गया, हो, रानी तो टोंदी टोंदी आ पहुंची, या और के जावे कोई। हाँ। इसकी तो लो तेरे ही में पड़ी है। तो उसने अपना भगवान में लो लाई है, ये चारों देवता, उस दिन तो बचाया था तुमने, फिर कलयुग ने घेरी घाल ली, मेरे पास फिर 12 साल हो गए, दुखी हूँ मैं। जै न्यू कहे भाई नल सत का पूरा तोल जिसका, जै मेरा सत पर पूरा तोल है तो आज या काया मेरी ठीक कर दो, दमयंती देख के खुश हो जा। हाँ। तो उड़े वो सर्प जो है ना, ये और गांव है न्यू अटके बट मार दे हैं, को 2 फुट का हो गया। हाँ। ना, वो दो कुटका नहीं भाई, सारे वीडियो देखण आले भाइयां को राम राम। हाँ। अर बस पहुंचते सुनियो इसने। हाँ। सोरण की काया कर दी सर्प ने उसने, खुद अपनी चतराई करके। ओहो। किसे ने सुण्या हो तो आज ताई पद्मावत में भी गा रख्या हमने। के रच्या स्वयंबर फेर नल मिल गया, करड़ाई नरमाई करके। हाँ। सोरण की काया करी सर्प ने खुद अपनी चतराई करके। क्यों सै मरण ने हो री बावली अपनी आप बड़ाई करके, तळा के ऊपर भाजी तिगड़ा तू अपनी आप हंगाई करके। हाँ, आवे है। आवे ने, घणिया में आवेगा। हाँ, रहण दे, जाण दे, दबी दबाई बात। दबाई बात। और के दुख ने के जाणे के और मरता ही। इसमें है। और नल ने धोखा करया था, साड़ी काट के आधी रात। हाँ। रहण दो दबी दबाई बात, कुछ ना होंदे मर्द मार दे। हाँ, सोरण के सागात बना दिया अपनी आप चतुराई करके। सर्प ने। सर्प ने। सर्प ने। हाँ। तो उस दिन उस सर्प ने सोरण का गात नल का बनाया था और नल के भेष में भगवान उतर के, सांप के भेष में भगवान उतर के आया था। हाँ। शेषनाग को ऑर्डर दिया होगा। हाँ, हाँ, हाँ। दो फुट का रहे, 4 फुट का, सोरण की काया कर दी थी उस दिन सर्प ने। क्यां का 2 फुट का रहे था? हाँ, माणस तो माणस था। माणस तो माणस था। कौण पासोरिया है, कौण नरदोइया, हमने तो बेरा ना भाई, हमने तो न्यू सुणी थी। हमने तो लखमी बामण के गवैया भैया ये बात सुणी थी। हाँ। अक भाई सोरण की काया करी सर्प ने खुद अपनी चतराई करी। हाँ। इस बात में भी तेरे धोरै भेद आवैंगे ही भाई। भेद के, यो तो कटिया काट रखा है उसने, अहलावत ने। हाँ। बोले, न्यू न्यू कह दी, न्यू न्यू कह दी, चाचा बूझी है, मां चाचा आप बता दिया। नहीं, वो छेड़न की जरूरत है। नहीं, मारांगे मूसल के नोट के हम तो भाई। चाल की तो हमारी। वाकई देखा, पूरी समझ लग रहा के कह रहे हो पंडित जी आप तो। इसके कल छह सात समझ आ रही थी। कौन है चाची, बाहर जावा वो भी कहे हैं। न्यू कह बेरा नहीं, आप कितने के ने बताओ हो, के करो तुम इसे, कितने याद रख। ये कंप्यूटर है, ने छेड़ लिया। फिर चाचा? फिर वो स्वयंवर रच रखा था, सोरण की काया हुई, जब सबके पिछाड़ में नल आ गया। हाँ। खुश होकर न माला घाली। हाँ। दोनों बच्चे शादी के लायक हो रहे थे, शादी हुई नहीं थी। हाँ। दोनों ने लेकर ने अर उड़ै आते हैं कि भाई, तू उस दिन तो जुआ खेल गया, आज फिर खेल पुष्कर, तो मालिक है तू। हाँ। हम तो गरीब हाँ। हाँ। फिर नल नाग ने जुआ खेल्या है। फिर अपना समेटे हैं। फिर समेटे। नल के सा जुआरी ना। हाँ, नल के सा जुआरी। मेरी तारी भूरी हो लेण दे। मेरा तो 24 सिम जाए बिना मेरा जी नहीं लगता। हाँ, अच्छा, धनपत आली है। भूरी तारी हो लेण दे, मेरा घूरा चूरी हो लेण दे। हाँ। जुणसी खेल में होया करे, वो घूरा चूरी हो लेण दे। हाँ। जुणसी सांग में आया करे, वो तर्ज मेरी पूरी हो लेण दे। हाँ। मेरी घूरा चूरी हो लेण दे, मेरी बाजी पूरी हो लेण दे। छोड़ राखी मन्ने भी धनपत। हाँ, मेरे तो भी लाया। बरे तो बिल में। हो गया चाचा पूरा? हाँ, हो गया पूरा भाई। बोल कृष्ण भगवान की जय।